अस्सलामु अलैकुम। लो जी, दफ्तर में बैठे हैं और आज छुट्टी है, हाई कोर्ट बंद है, अदालतें बंद हैं, जुमे की छुट्टी है। सर जी, ये अभी मैं यकीन करो एक वकीलों से मिल के आ रहा हूँ। वो कह रहे कि यार ये तो हुकूमत को कहें कि ये छुट्टियाँ तो ना करें। इतने केस लगे हुए हैं पेंडिंग, 40 लाख से ऊपर ज़्यादा केस पड़े हैं। चलें, ये तो ज़िमनी बात है। असल बात तो ये है कि सर शुक्र अल्हम्दुलिल्लाह। आप ज़रा सोचें, पिछले साल 10 मई से पहले कोई पाकिस्तान में आने को तैयार था? कोई अमरीकी, कोई सऊदी, कोई फलाना, कोई आने को तैयार था? ना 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 ना। और ये इंडिया कहता था सारी दुनिया को कि पाकिस्तान आतंकवादी मुल्क है, यहाँ कोई नहीं जा सकता। और आज सुभान अल्लाह सारी दुनिया पाकिस्तान आ रही है। मुशर्रफ के दौर में, ये कौन सा दौर था, ये जॉर्ज बुश आया था या कौन सा, 20 साल पहले की बात है। और वो 1 घंटे के लिए क्रिकेट खेल के तो चला गया था, बिल्कुल ठीक है। और पाकिस्तान आना कोई पसंद नहीं करता था, ये दहशतगर्द मुल्क है भाई। अब हमने दहशतगर्दी को भी काबू किया है, अफ़गानिस्तान को भी काबू किया है, इंडिया को भी नथ डाली है, नथ। ये ऐसे नहीं होगा, बज़ोर बाजू डाली है। इंडिया को भी नथ डाली है और अफ़गानिस्तान को भी डाली है, जिसको कोई नहीं डाल सकता था। ये बातें होती हैं और ये मौजूदा क़यादत है। इन्हीं 4 सालों में ये हुआ है, 4 सालों में। तो आज पूरी दुनिया इधर आना चाह रही है, वीज़े मांग रहे हैं पाकिस्तान के। और ज़रा 10 मई 2025 से पहले वाला पाकिस्तान सोचो, और आज का यकीन करें मेरा ऐसे सीना चौड़ा हो रहा है, चौड़ा हो रहा है। पता नहीं आगे क्या होगा, रिज़ल्ट का हमें नहीं पता सर। आपने टेबल पे दोनों को बिठा दिए और देखें पाकिस्तान की पॉलिसी, इतनी ज़बरदस्त पॉलिसी है। अब मुझे ये बताएं कि अगर सऊदी अरब मुज़ाकरात के लिए बुलाए तो ये ईरान वहाँ जाएगा? नहीं। अच्छा जी, कतर बुलाए मुज़ाकरात के लिए तो ईरान वहाँ जाएगा? नहीं। सिर्फ पाकिस्तान इस्लामी दुनिया में ऐसा मुल्क है जो दोनों को बराबर प्यार मोहब्बत से समझा रहे। और कोई मुल्क नहीं है पाकिस्तान के अलावा जो ये सुलह करवा सके। ये आप ज़हन में रख लें। ये बहुत बड़ी बात आपको मैं बता रहा हूँ कि पहले होता है हमारे अफ़गानिस्तान के, ये जंग होती है तो कतर में हम चले जाते हैं, ठीक है। ये ऐसी जंग थी और आलमी जंग तकरीबन इसी को कहते हैं, आलमी जंग लग गई थी। और अगर मुज़ाकरात ना हुए तो मज़ीद आलमी जंग का ख़तरा है। आप देखें नेटो ममालिक में भी अमेरिका नाराज़ है, नेटो ममालिक पे, यूरोप पे अमेरिका नाराज़ है। वो कोई यूरोप वाला मुल्क कहे कि जनाब आओ मैं थोड़ी सुलह कराना, उधर अमेरिका नहीं जाएगा, है ना। तो पाकिस्तान ऐसा वाहिद मुल्क है, इतनी ज़बरदस्त पॉलिसी है कि पाकिस्तान इस वक्त भी सऊदी अरब भी आना चाह रहा है, ईरान भी आना चाह रहा है, अमेरिका भी आना चाह रहा है, सब आना चाह रहे हैं सर, सब आना चाह रहे हैं। ये कमाल है, ये कमाल है। ये आज जो मैं आपको ये बता रहा हूँ ना, ये कमाल है पाकिस्तान का। तो सर जी क्यों ना फिर पाकिस्तान के नारे लगें। हाँ जी, और ये फिर हमेशा ऐसे बड़े बड़े प्रोजेक्ट जो हैं ये मुस्लिम लीग नून के और इनके ज़िम्मे आते हैं। इनका क्रेडिट जाता है हमेशा। कोई मोटरवे देखने आता है तो वो कहता है हाँ जी नवाज़ शरीफ साहब ने बनाई थी, कोई ये वो सारा, इस तरह की सारी चीज़ें आ रही हैं। और अभी मैं देख रहा था उनको रेड कारपेट का जनाब अली इस्तकबाल दिया गया है, ईरान वालों को भी, वैंस को भी, दामाद उसका ट्रंप का आया हुआ है। और वो यहाँ पे रहेंगे, सेफ रहेंगे सर। हाय हाय हाय, अनसेफ होता ना ये 25 मई 2025 नहीं, 10 मई 2025 से पहले किसी ने नहीं आना था। इंडिया की अब कोई नहीं सुन रहा। इंडिया कहता है जी पाकिस्तान आतंकवादी है। कोई सुनता है इंडिया की? सुन रहे इस वक्त? नहीं, बिल्कुल नहीं सुन रहा। ये सर जी ई सादत बज़ोर बाजू नीस्त, ई सादत बज़ोर बाजू नीस्त। ये किस्मत भी हमारे ऊपर मेहरबान है, बज़ोर बाजू भी है, सारा कुछ है। तो इसमें जनाब अली हम
سلام پاکستان، سلام پاکستان یہ کہیں گے لازمی۔ اس وقت مذاکرات شروع ہونے جا رہے ہیں، آج مذاکرات ہونے ہیں، کل ہونے ہیں، اگر نتیجہ نہ نکلا تو پھر ہوگا، لیکن آج جو پاکستان کے دشمن ہیں کوئی بھی ہو، پاکستان کے اندر یا باہر ہر ملک میں ہوتے ہیں، آج وہ تتے توے تے آ گئے ہیں سر جی، تتے توے تے آ گئے ہیں نا تتے توے پہ، ہاں جی یہ بات ہے، ٹھیک ہے۔ تو انشاءاللہ تعالیٰ اچھا جی، پیٹرول کے حوالے سے ملی جلی آ رہی ہیں، لوگ کہہ رہے ہیں جی کہ ڈیزل کم ہوا ہے، پیٹرول نہیں ہوا، تو موٹر سائیکل والی آپ سکیم ذہن میں رکھ لیں، اگر موٹر سائیکل آپ کے نام ہے اور آپ کے پاس ایکسائز رجسٹریشن کا سرٹیفکیٹ ہے، وہ آپ دکھا دیں کہ میرے نام ہے، تو آپ کو ایک مہینے میں یہ 2000 کا جو پیٹرول ہے نا وہ 100 روپے کم لیٹر پہ ملے گا۔ اس وقت کتنا 366 ہے نا، آپ کو 266 کا ملے گا، 10 لیٹر، کم از کم 10 لیٹر سے بھی زیادہ، ٹھیک ہے، 2000 کا جتنا بھی بنتا ہے، میں اس کے میں نہیں جا رہا، ٹھیک ہے۔ گیس پانی بجلی کی طرف حکومت توجہ دے، پانی نہیں آ رہا، گیس نہیں آ رہی، بجلی نہیں آ رہی، یہ حکومت کی کمزوری ہے، اس کے اوپر قابو پاؤ۔ باقی یہ چھوٹی چیزیں ہیں لیکن بہرحال ان کے اوپر بھی آواز تو اٹھانی چاہیے نا، ٹھیک ہے۔ اور میں نے صبح بتایا کہ تاجروں نے کہا جی ہم $2 ارب جو ہے وہ اسٹیٹ بینک میں رکھوانے کے لیے تیار ہیں۔ یہ جذبہ ہے نا سر جی، جذبہ ہے سر جی۔ جب آپ عوام کے لیے کچھ کرتے ہیں نا تو عوام کے اندر پھر خود جذبہ پیدا ہوتا ہے کہ ہم بھی حکومت کو ریٹرن دیں، ہم بھی حکومت کو ٹیکس دیں، یہ آتا ہے ان کے بالکل، تو یہ جذبہ آتا ہے ہمارے اندر، ٹھیک ہے۔ تھینک یو، چائے بہت مزے کی تھی۔ کیا نام ہے آپ کا؟ بلال، چائے بہت مزے کی تھی، ٹھیک ہے۔ اچھا جی، یہ آج میں نے آفس میں چائے پی کیونکہ ہائی کورٹ بند تھا، ٹھیک ہے۔ تو یہ صورتحال ہے۔ باقی جناب پوری دنیا کے جو دوسرے وفود ہیں وہ بھی آ چکے ہیں اور مذاکرات جاری ہو چکے ہیں۔ سر جی یقین نہیں آ رہا لوگوں کو، جیسے انڈیا کو یقین نہیں آ رہا نا، اے یوتھی بھی تتے توے پہ بیٹھے نے، ان کو بھی یقین نہیں آ رہا کہ یار سارے کام ہو رہے ہیں، ایسے ہو رہے ہیں، ایسی کہ نہیں۔ اچھا، لبنان کے حوالے سے بڑی بات ہو رہی ہے جی۔ لبنان کے حوالے سے امریکہ بھی کہہ رہا ہے کہ جناب جنگ بندی کرو، اسرائیل کو سمجھا رہا ہے، ٹھیک ہے، اور پاکستان بھی سمجھا رہا ہے، اور یہ بھی ہو جائے گا، یہ چھوٹا میٹر ہے، ٹھیک ہے، یہ ہو جائے گا، جنگ بندی ہو جائے گی، یہ چھوٹا میٹر ہے۔ اور کل اتوار سے آپ کو ایک اور خبر بتا دیں، نیتن یاہو کے خلاف کرپشن کے کیس چل رہے ہیں، جیسے گھڑی چور کے خلاف اور 190 ملین پاؤنڈ کے کیس چلے ہیں نا، نیتن یاہو کے خلاف پہلے جنگ کی وجہ سے انہوں نے روک دیے تھے، اب اتوار والے دن اس کو دوبارہ کھول رہے ہیں، تو اس لیے بھی نیتن یاہو نہیں چاہتا کہ جنگ بند ہو، وہ نہیں چاہتا کہ جنگ بند ہو، ٹھیک ہے۔ تو یہ صورتحال ہے۔ تو اب دیکھنا یہ ہے کہ کیا نیتن یاہو کو اپنے ملک میں ہی کرپشن میں سزا ہوگی لازمی۔ اب نئے جنگی جرائم بنیں گے ان کے، ٹرمپ کے خلاف بھی، ٹرمپو کے خلاف بھی بنیں گے، پاگل کہیں کا، پوری دنیا کو پریشان کر دی ہے، پوری دنیا کو۔ اور اس وقت ساری دنیا جو ہے وہ ایران کے ساتھ کھڑی ہے، دل اس کے ایران کے ساتھ ہے، اور ساری دنیا لبنان کے ساتھ کھڑی ہے، پاکستان کے ساتھ کھڑی ہے۔ اور میں آپ کو یہ بتاؤں، جو سنجیدہ لوگ ہیں نا، یہ میں یوتھیوں کی بات نہیں کر رہا، سنجیدہ لوگ وہ دعائیں مانگ رہے ہیں کہ یا اللہ یہ مذاکرات کامیاب ہوں اور دنیا میں امن آئے، ٹھیک ہے۔ اسلام بھی امن و آشتی کی جو ہے نا وہ تعلیم و تربیت دیتا ہے۔ تو اب دیکھنا آگے حج کے ہمارے دن آ رہے ہیں، وہ ہیں، سعودی عرب بھی خوش ہے۔ یہ سر جی بہت کام ہوتا ہے، وہ انگریزی میں ایک محاورہ ہے کہ اٹ از ویری ڈیفیکلٹ ٹو کیپ ہیپی ایوری باڈی، ہر بندے کو خوش کرنا بڑا مشکل ہے، لیکن پاکستان نے یہ کر دکھایا ہے۔ بتائیں پاکستان سے ایران ناراض ہے؟ پاکستان سے سعودی عرب ناراض ہے؟ پاکستان سے کون ناراض ہے؟ امریکہ ناراض ہے؟ نہیں، تبھی یہ سارا کام ہو رہا ہے، ٹھیک ہے۔ دعا جاری رکھیں۔ اچھا، تو میں ایک وچلی گل دساں، شروع دے جنگ لگی ہے نا، تو نہ ایران مان رہا سی تے نہ امریکہ مان رہا سی۔ ہن دوویں جڑا نا اندروں تھک گئے نے، منہ دے نال نہیں تھکے، منہ دی شکست نہیں مننی کسے نے بھی، اندروں تھک گئے نے، نکو نک ہو گئے نے، بس
40 दिन की जंग, भरपूर जंग। ऐ नहीं कि कभी यूक्रेन ते रशिया की वो हफ्ते च एक दफ़ा हमला होता है, ऐ तो बारिश हुई है दोवें पासों हमलों की। ठीक है, ਇਹ ਹੁਣ ਸਾਰੇ ਨੱਕੋ ਨੱਕ ਹੋ ਗਏ ਨੇ। ਤੇ ਮੇਨ ਮੁਆਹਦਾ ਕੀ ਹੈ ਜੀ, ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਇਹ ਵੀ ਦੱਸ ਦਿਆਂ ਮੇਨ ਮੁਆਹਦਾ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਹੋਣਾ। ਅਮਰੀਕਾ ਨੇ ਕਹਿਣਾ ਹੈ ਕਿ ਜਨਾਬ ਈਰਾਨ ਨਿਊਕਲੀਅਰ ਬੰਬ ਨਾ ਬਣਾਵੇ। ਈਰਾਨ ਪਹਿਲੇ ਹੀ ਕਹਿ ਚੁੱਕਾ ਸੀ, ਆਇਤੁੱਲਾ ਖਾਮਨਾਈ ਸ਼ਹੀਦ ਵੀ ਕਹਿ ਚੁੱਕੇ ਸਨ ਕਿ ਅਸੀਂ ਐਟਮ ਬੰਬ ਨਹੀਂ ਬਣਾਵਾਂਗੇ, ਲਿਖ ਲਓ। ਠੀਕ ਹੈ, ਤੇ ਔਰ ਅਬਨਾਏ ਹੁਰਮਜ਼ ਪਹਿਲੇ ਹੀ ਖੁੱਲ੍ਹਾ ਸੀ, ਹੁਣ ਵੀ ਖੁੱਲ੍ਹਾ ਹੈ। ਸ਼ਾਇਦ ਕੋ ਥੋੜਾ ਟੈਕਸ ਲੱਗ ਜਾਏ ਓਮਾਨ ਔਰ ਈਰਾਨ ਦੇ ਦੋ ਮੁਲਕਾਂ ਦੀ ਵਸਾਤਤ ਨਾਲ ਟੈਕਸ ਲੱਗ ਜਾਏ, ਬਾਕੀ ਇਹਦੇ ਉੱਤੇ ਸੁਲਹ ਹੋ ਜਾਣੀ ਹੈ। ਬਾਕੀ ਪਤਾ ਕਿਸ ਦੇ ਉੱਤੇ ਰੌਲਾ ਹੋਣਾ, ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਇਹ ਵੀ ਦੱਸ ਦਿਆਂ। ਇਹ ਸੁਲਹ ਹੋ ਜਾਏਗੀ ਕਿ ਉਹ ਨਿਊਕਲੀਅਰ ਬੰਬ ਨਹੀਂ ਬਣਾਉਣਗੇ, ਅਬਨਾਏ ਹੁਰਮਜ਼ ਖੁੱਲ੍ਹਾ ਛੋੜਨਗੇ ਔਰ ਅਮਰੀਕਾ ਕਹੇਗਾ ਠੀਕ ਹੈ ਜੀ ਮੈਂ ਰਾਜ਼ੀ ਹਾਂ, ਜੰਗਬੰਦੀ ਹੋ ਗਈ। ਇੱਕ ਵਿੱਚ ਹਿੱਚ ਆ ਸਕਦੀ ਹੈ ਕਿ ਜਿਹੜਾ ਉਹਨਾਂ ਦੇ ਕੋਲੋਂ 500 ਕਿਲੋ ਦੇ ਵਿੱਚ ਯੂਰੇਨੀਅਮ ਉਹਨਾਂ ਕੋਲ ਮੌਜੂਦ ਹੈ, ਜਿਹੜਾ ਮਵਾਦ ਹੁੰਦਾ ਐਟਮ ਬੰਬ ਬਣਾਉਣ ਵਾਲਾ। ਅਮਰੀਕਾ ਇਹ ਕਹੇਗਾ ਕਿ ਉਹ ਸਾਨੂੰ ਦਿਓ। ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਤੇਲ 'ਤੇ ਉਹ ਕਬਜ਼ਾ ਕਰਦਾ ਹੈ ਨਾ, ਉਹਨੇ ਬਾਕੀ ਮੁਲਕਾਂ ਦੇ ਵੀ 1-2 ਮੁਲਕਾਂ 'ਤੇ ਉਹਦੇ ਕੋਲੋਂ ਯੂਰੇਨੀਅਮ ਦੇ ਉੱਤੇ ਕਬਜ਼ਾ ਕੀਤਾ ਹੈ। ਉਹਨੇ ਕਿਹਾ ਜੀ ਕਬਜ਼ਾ ਮੈਨੂੰ ਦਿਓ। ਉਹ ਕਬਜ਼ਾ ਹੀ ਛੁਡਾਉਣ ਵਾਸਤੇ 155 त्यारे ਉਹਦੇ ਆਏ ਸਨ। ये आपको बताया था ना, वो एक पायलट को लेने के लिए नहीं आए थे, वो 155 त्यारे यूरेनियम ढूंढने के लिए आए थे, जिसमें वो नाकाम हो गए हैं। इसके ऊपर थोड़ी सी गेम फंस सकती है। ठीक है ना जी। और वो ये होगा ईरान की तरफ से मुतालबा, अमेरिका की तरफ से होगा कि न्यूक्लियर बम ना बनाओ, और ईरान कहेगा ठीक है जी हम नहीं बनाते, हमें पूरी दुनिया में तिजारती पाबंदियाँ उठा ली जाएँ हमारे ऊपर। और हमारे हाँ इस बात पे एक और हो सकता है, एक के बदले एक बात अगर करें, अगर वो कहे यूरेनियम ईरान हमें दे दे और ईरान कहेगा जी तुसी साढ़े 1980 के जेड़े पैसे मुंजमद किए हुए सन ना वो साढ़े वापस करो। इसके ऊपर भी हो सकता है। 2 बातें ईरान की मान ली जाएँ, 2 अमेरिका की मान ली जाए। यही सुलह का क्रक्स है, मैं आपको बताऊँ। बाकी तो कोई झगड़ा है नहीं, और कोई ज़मीन का मसला तो है नहीं, कोई शुफे का केस तो बनना नहीं कि ज़मीन साड़ी ज़मीन के नाल ज़मीन लगती है। ठीक है, यही 2 है। ईरान यूरेनियम भी दे दे और न्यूक्लियर बम ना बनाने की वादा यकीनी करा दे, और अमेरिका जो है उनके फ्रीज़ किए हुए जो पैसे हैं वो वापस कर दे। ठीक है, ये वाले, और अबनाए हुर्मुज़ भी खुला ही रहेगा। ये इस तरह जंग बंदी होनी।